जहाँ पूजा होला वो देश में कब को ऐसनो घटना घट जाता कि सारा देश झकझोरा जाता। हाथरस हिंदुस्तान में बा, वो बेटी हाथरस के ना पूरा हिंदुस्तान के बेटी रहली हो। आई देखी हम भोजपुरी कवि सत्येंद्र सिंह सिवानी एगो छोटन संदेश दे रहल बनी। हमने का हर आदमी का आत्म मंथन करे के चाहिए कि नारी रिश्ता से जुड़ल बा। छोट बा त बुचिया, बबुनी, दीदिया, बुआ, माई, मौसी, नानी, यह रिश्ता से जुड़ल नारी शब्द जौन बा, लेकिन उहो शर्मसार हो रहल बा जहाँ भारत माता कह के संबोधित कइल जाला। आई एगो छोटन संदेश हम भोजपुरी कवि सत्येंद्र सिंह सिवानी कि पूजल जाली जहाँ नारी उहे ई देश भारत। पूजल जाली जहाँ नारी उहे ई देश भारत ह। होला देवता के इहमे बास उहे ई देश भारत ह। पूजल जाली जहाँ नारी उहे नु देश भारत ह। होला देवता के इहमे बास उहे ई देश भारत ह। कहे उद्बास लागल बा झुकता शर्म से माथा। कहे उद्बास लागता झुकता शर्म से माथा। भइल बा हाथ रस में हार नियत आदमियत के। भइल बा हाथ रस में हार नियत आदमियत के। हताइल हाथ रस में हाथ रस के लाडली बेटी। हताइल हाथ रस में हाथ रस के लाडली बेटी। जवानी ना चिन्हे बेटी बहिन इतना भइल आन्हर कि जवानी ना चिन्हे बेटी बहिन इतना भइल आन्हर। हंसी के पात्र बावे हाथ रस हारल जहाँ बेटी। हंसी के पात्र बावे हाथ रस हारल जहाँ बेटी। पूजल जाली जहाँ नारी उहेनु देश भारत ह। हंसी के पात्र बावे हाथ रस हारल जहाँ बेटी। हंसी के